संगवारी हो, आज मैं कोनो फिल्म के बात करे नहीं आए हों, ना कोनो ला मैं सही ना गलत साबित करे आए हों, ना मैं हा अदालत हों, ना जज हों, ना कानून हों। मैं हा तो सिर्फ एक ग्राउंड रिपोर्टर हों, जो सीजी फिल्म इंडस्ट्री में फिल्म बनाथे अउ कैसे एक कलाकार ह जब सोशल मीडिया में ट्रोल होथे, तो वो ह सिर्फ ट्रोल नहीं होय संगवारी हो, वो कलाकार के साथ साथ पूरा फिल्म के मेहनत के ऊपर पानी फिर जथे। तो आज के वीडियो में हमन जानबो अउ जाने के कोशिश करबो कि कैसे आने वाला फिल्म में जब एक कलाकार मन ट्रोल होथे, तो ओकर असर पूरा छत्तीसगढ़ी फिल्म के ऊपर कैसे पड़थे। तो सवाल ये है, जब फिल्म से हटकर ध्यान ह कंट्रोवर्सी में जाथे, तो सिर्फ नुकसान एक कलाकार के नहीं होय, वो कलाकार के साथ साथ पूरा प्रोडक्शन के टीम, जेन मन अपन गांव घर ला निकल के आन आन गांव गली मोहल्ला में जाके शूटिंग करथे। ओसने ठीक 5 जून के ये फिल्म आवत हवे, कहि दे ना मया होगे। अब एमा जो स्टार कास्ट है, अनिकृति चौहान जी, एक कलाकार के सम्मान हमन हमेशा करत आत हन अउ हमर चैनल ह हमेशा करत रही। सवाल ये है, जब एक कलाकार ह ट्रोल होथे, तो का ओला सिर्फ सोशल मीडिया में ही फैसला कर दिए जाथे? हमन यहाँ हमन देखथन संगवारी हो, आज सोशल मीडिया ह कोर्ट कचेरी बन गे हे, पुलिस थाना बन गे हे, जहाँ पे हमन सोशल मीडिया म पल भर म फैसला कर लेथन कि कौन सही है, कौन गलत, लेकिन जाने की कोशिश नहीं करन कि आखिर एकर पीछे वजह का है। हमन तो सिर्फ इतना कहथन संगवारी हो, हमर वीडियो के माध्यम से, अगर कोई भी सीजी फिल्म इंडस्ट्री म कलाकार ह ट्रोल होत हे, तो ओकर पीछे जो पूरा फिल्म के मेहनत हे, तो पूरा फिल्म ला ओ नज़र से झन देखय, जब एक कलाकार ला सोशल मीडिया म ट्रोल होत देखत रथे। अब सवाल ये है, एकर पीछे जो सपना है, जे मन के पूरा टीम मन फिल्म ला बनाथे, अउ आप मन तो जानत हो जी, पिक्चर बनाना इतना आसान नो है, जितना ज़्यादा मुश्किल है रिलीज करना। मैं हा आप मन ला हर बार बोलत आत हूँ कि जो मोबाइल में आप मन तड़फड़ छत्तीसगढ़ के वीडियो ला देखत हव, अउ आने वाला समय में कहि दे ना मया होगे ये फिल्म ला सिनेमा हॉल में देखू, तो कतना आप मन ला फर्क दिखी। बात तो सही है। लेकिन असली सवाल ये है, एकर पीछे जो पूरा कम्युनिटी ला नुकसान होथे, तो हमन के जो जनता जनार्दन है, ओमन कौन से नज़र से देखथे? ये वीडियो के मकसद है, हमर जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जो एक कलाकार के वजह से हर एक कलाकार ला वही नज़र से देखे ला लग जाथे, तो मोर आप मन से निवेदन है, हाथ जोड़ के तड़फड़ के निवेदन है, आप मन के ऊपर या कोई भी कलाकार मन के ऊपर रोप आरोप प्रत्यारोप लगथे, तो ओकर पीछे पहले आप मन जांच पड़ताल कराओ, कौन सही है, कौन गलत, एकर फैसला कानून करथे, ना कि सोशल मीडिया। सोशल मीडिया ह तो चार दिन के चांदनी है संगवारी हो, फिर अंधेरी रात है। काबर सोशल मीडिया में चमकता धमकता सितारा तो आप मन ला मिल जही, लेकिन जब आप मन के पारी आही, समझ रहे हो? तो फैसला आप मन के हाथ में है संगवारी हो। ये वीडियो में सिर्फ एक कलाकार के बात नो है, आने वाला समय में जे सीजी फिल्म इंडस्ट्री में अपन करियर देखत हे, ओमन डर्रात घलोक हे, काबर कि कल के डेट में हमन के ऊपर ऐसना रोप आरोप प्रत्यारोप लगही, तो पूरा करियर हा हमन के ऊपर दांव लग जही। तो आने वाला समय में अगर सीजी फिल्म इंडस्ट्री में कोई भी सोशल मीडिया में पोस्ट करथे, तो मोर दाई दीदी हो, भाई बहिनी हो, कका बबा सियान हो, देख ताक के पोस्ट करहू। सोच समझ के आप मन रील ला, वीडियो ला, जो भी कंटेंट क्रिएट करथव, ओला आप मन पोस्ट करहू। अउ एक बात तो आप मन ला मैं अपन तरफ से बोलना चाहूँ, कोई भी पर्सनल बात होथे तो पर्सनली जाके आप मन ओला समझौता कर ले करव, ना कि ओला सोशल मीडिया में डाल के पूरा सीजी सिनेमा के साथ साथ छत्तीसगढ़ ला भी आप मन डाउनफॉल करे के भी काम करथव। बात तो सही है। तो फैसला आप मन के हाथ में है संगवारी हो। आप मन गुस्सा में जल्दी फैसला करहू या समझदारी से आप मन काम लुहू अउ कानून ला अपन काम करन दुहू। तो हमर वीडियो के मकसद ये है कि आने वाला जो फिल्म मन है, तो जब कलाकार ह ट्रोल होथे, तो वो नज़र से ना देखा जाए फिल्म ला अउ फिल्म के मेहनत ला। बाकी सपोर्ट करो या इंतजार। लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।